देह गरम लागत बा, लेकिन बोखार नइखे। शरीर के गर्मी कम करे के टिप्स। शरीर तब ज्यादा गर्म हो जाला जब वो तापमान के शरीर के सामान्य तापमान तक ना कम कर पावेला। आम तौर पर शरीर के सामान्य तापमान 36.5 से 37.5 डिग्री सेल्सियस के बीच होला। धूप भा गर्मी, टाइट कपड़ा, भारी वर्कआउट भा कुछ मेडिकल स्थिति के चलते शरीर के गर्मी बढ़ जाला। जवना के चलते पानी के कमी, सिर दर्द, मांसपेशियन में ऐंठन अवूरी कमजोरी हो सकता। शरीर के गर्मी कैसे कम कईल जाला? यहाँ 5 तरीका बतावल गईल बा जवन की आपके शरीर के गर्मी के कम करे में मदद करेला। पहला, गर्मी के दौरान छाछ पियला से प्राकृतिक रूप से शरीर के गर्मी कम हो सकता। जवना से जरूरी विटामिन अवूरी खनिज अवूरी प्रोबायोटिक मिल सकता, जवन की शरीर के ज्यादा गर्म होखला के चलते खत्म हो जाला। दूसरा, मेथी के चाय एगो अवूरी बढ़िया विकल्प बा जवन की पसीना आवे में मदद करेला। अवूरी शरीर के गर्मी कम करे के जवाब में पेट के गर्मी के कम करेला। एकरा अलावे ये शरीर से विषाक्त पदार्थ के बाहर निकाले में मदद करेला। अगला विकल्प बा पुदीना के चाय भा पेय पियल। एकरा में मेंथॉल होखेला, जवन की शरीर में ठंडा होखे के सनसनी पैदा करेला। दूसरा एगो सैंडलवुड है जवना के आम तौर पर आपके शरीर के तापमान के ठंडा करे खातिर चंदन के नाम से जानल जाला। चंदन के मोट पेस्ट बना के गुलाब जल भा दूध में मिला के अपना माथे, छाती अवूरी बाह के नीचे लगा के सूखे दी। अवूरी गुनगुना पानी से धोली। आखिरी त चौंकावे वाला हो सकेला। जी हाँ, मिर्च भा मसालेदार खाना खैला से रौरा गरम महसूस हो सकेला, बाकिर असल में ई शरीर के दिमाग के बेसी गरम होखे के संकेत देला। आपके शरीर में ठंडा होखे अवूरी शरीर के तापमान कम होखे खाती ज्यादा पसीना आवेला। हल्का कपड़ा पहिरे, हाइड्रेटेड रहे अवूरी ठंडा नहाए के अवूरी विकल्प बा, जवना से शरीर के गर्मी के प्राकृतिक रूप से कम कईल जा सकता।